गांव अयोध्या कस लागत हे। गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, सिया राम से लगन लगा लो ना, गांव अयोध्या कस लागत हे। जय जय राम सिया राम, सिया राम, सिया राम, जय राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया राम, जय राम सिया राम। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। गांव अयोध्या कस लागत हे, गली गली सुंदर महकत हे। आवो दीदी, आवो भैया, आवो दीदी, आवो भैया, राम से लगन लगा लो ना। कहाँ हे वो नोनी ह? खड़े हो त नोनी ते ह। संस्कार टीवी म मिलथे कहाथे? टीवी म नइ मिले। संस्कार तो बेचे जाथे टीवी में। वो धारावाहिक का नाम बतात रहे हो? जोर से बोलो ना गा। भाभी जी है कि नहीं घर पे? इतना घटिया धारावाहिक, एक बेटा अपन महतारी के साथ बैठ के धारावाहिक ला नहीं देख सके, एक बेटी अपन पिता के साथ बैठ के वो धारावाहिक ला नहीं देख सके। अउ कइसन हे बताओ भैया वो धारावाहिक? ओकर तो बोले म अश्लीलता, ओकर तो रेंगे म अश्लीलता, कैमरामैन ऐसे फोकस करथे, वहू म अश्लीलता। हंसे के बात नहीं गुड्डू, परसों पेपर में आ रहिस, ते खास करके सुन, तिही ज्यादा देखथस। परसों पेपर में आ रहिस हे, पूरा भारत भर में अगर धारावाहिक में सबसे ज्यादा कोनो पैसा कमाथे, उही घटिया धारावाहिक भाभी जी है कि नहीं घर पे। मोला समझ नहीं आए, ओला देखत कोन होही? अउ एक बात, घटिया फिल्म बनाने वाले मन, घटिया धारावाहिक बनाने वाले मन पैसा ज्यादा कमाथे महतारी, वो पैसा का करथे? समाज ला बर्बाद करे के अलावा कोनो दूसर बूता नहीं करे। निवेदन करों, भले आप कतको पढ़ लो, लेकिन संस्कार नहीं है, ता कोई मतलब नहीं है। और धिक्कार है ऐसी शिक्षा जो हमें संस्कार से दूर कर दे। ओसामा बिन लादेन ला कोन कोन जानथो? हाथ उठाओ। हाँ, भैया मन जानथे उही कैटेगरी के, तब तो तुमन नहीं उठात हो गा। ओसामा बिन लादेन भयंकर पढ़े रहिस हे, कचना में एको झन ओतना नहीं पढ़े रहिस हे। अउ पैसा, ओसामा बिन लादेन के पास पैसा अतका, अकेला रायपुर ला खरीद सकथे, अतना पैसा। पैसा रहिस हे, शिक्षा रहिस हे, आतंकवाद बन गे। कारण का? संस्कार नहीं रहिस हे। ऐसे ती निवेदन करों, लइका ला शिक्षा देथो, ये बहुत अच्छा बात है, लेकिन लइका ला संस्कार देथो, ये ओकर लिए अउ ज्यादा अच्छा बात है। एक झन अउ हे डॉक्टर अफजल गुरु, डॉक्टर अफजल गुरु, पैसा कतको, आतंकवाद बन गे, कारण का? संस्कार नहीं मिले रहिस हे। अउ एक बात पुनः कहत हों, कोनो गाड़ी, कोनो मोटर कार लावत हे, धन्य हे हमर ये साहू परिवार, गांव में रामायण करा के गांव में संस्कार लावत हे, संस्कार लावत हे। मेवा मिश्री लड्डू बाटे, मेवा मिश्री लड्डू बाटे, मेवा मिश्री लड्डू बाटे, झुमरा के ठिकाना। रघुराई के दरबार सजे, झूम करूं जयकारा। रघुराई के दरबार सजे, झूम करूं जयकारा। रघुराई के, रघुराई के, रघुराई के दरबार सजे, झूम करूं जयकारा। श्री कृष्ण भगवान की। अतका कंजूसी, खाना खाए बर कंजूसी करो, चाहा पिए बर कंजूसी करो, काकरो सन झगड़ा होए बर कंजूसी। हाँ, नोनी ल देख ले, झगड़ा होए बर कंजूसी मत करो कहाथे। ओकरे बर गुलाबी वाला स्वेटर ला पहिन के आस। झगड़ा होय बर कंजूसी मत करो कहाथे। हव बहिनी, तोर बिहाव होही तन तोर ससुर ल कबे तोर मुर्दा देंगे, तोर सत्यानाश ल करों सास। टमाटर के महंगा होत ले। आओ, दोनों हाथ ऊपर करो, दीदी हो, दीदी, ते दीदी हरस। तैसा आदमी। दोनों हाथ ऊपर करो दीदी मन, दोनों हाथ ऊपर करो दीदी हो। कोन कोन दीदी मन अपन सास ससुर ल रोज गारी देथो? मौका मिला है तो बतला देंगे तुमसे कितना गुस्सा करते हैं सास। सास कहाथों बिलवल देख ले, तोर बिहाव होय हे, अभी 17 साल सपना मत देख सास के। हमर गांव के बगल में एक ठो गांव हे, कोन गांव? चुचरुंगपुर। कोन गांव? चुचरुंगपुर। एक बहू अपन सास ला बिलई किहिस, बिहान दिन तलाक। एक बहू अपन सास ला का किहिस? बिलई, बिहान दिन तलाक। गांव में बइठका सकलइस, सियान मन अंतिम निर्णय ही निकालिन का, बात में कहीं दम नहीं रहिस भइया, ये परिवार टूट के बिखर गे। हमरो परिवार टूट के बिखर जथे दाई, बात में कहीं दम नहीं रहय। ओ सास बहू के केस आज तक अदालत में सुलझाथे। कहाँ सुलझाथे बहिनी? अदालत में। हमन पढ़त हन तेला का कथे? श्रीमद् रामचरित मानस। ए रामायण में सीता माता कौशल्या माता के केस ल सुलझावत हे, कौशल्या माता सीता माता के केस ल सुलझावत हे। मने का? ए रामायण में सास हा अपन बहू के केस ल सुलझावत हे, रामायण में बहू हा अपन सास के केस ल सुलझावत हे। ए रामायण में सास बहू के केस ल सुलझावत हे, बहू सास के केस ल सुलझावत हे। आज हमर ये समाज में ये सास बहू के केस ला अदालत सुलझावत हे। मानस मंच के माध्यम से दिव्य बात कहने जा रहा हूं मैं, दुनिया में ऐसा कोई अदालत नहीं बना जो सास और बहू का केस सुलझा सके। मानस संकेत करते हुए कहती है क्या कि सास का केस कोई सुलझा सकती है, वो बहू है। बहू का केस कोई सुलझा सकती है, वो केवल और केवल सास है। सास मतलब का होथे जानथो बहिनी हो? ध्यान से सुनो, मैं बतात हूं सास के महिमा। आपकी सास वही महिला है, आपकी सास वही महिला है जिन्होंने आपके सुहाग को जन्म दिया। याद रखना, आपकी सास नहीं होती तो आपका सुहाग नहीं होता, आपके मांग का सिंदूर नहीं होता। चलो अपन अपन सास बर ताली बजाओ दीदी हो। ए, ते कइसे ताली बजात हस नोनी? तोर बिहाव होय हे? मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, झूम बरात के टिकारा। बहुत अच्छा लगत हे पावन धराधाम कचना। सब पी खा खड़े हो। हाँ तो भैया, गलत बोल परेंव का? ओह my God. पी खा के नहीं ता खा पी के। देखो, पी खा के कहे में सम्मान घट जथे, खा पी के कहे में सम्मान, हाँ। पी खा के नहीं, सब खा पी के बैठे हो। किस्मत वाले मन कुर्सी में बैठे हे। हाँ तो कैमरा वाले भैया, किस्मते वाले मन ला कुर्सी मिलथे। जिंदगी सिरा जथे एक ठो पंच के कुर्सी। हमर गांव में एक झन डोकरा हे, 95 साल हो गे हे, 17 बार पंच के चुनाव लड़े हे, एक बार नहीं जीते हे। 95 बरस हो गे, जिंदगी हारने वाला हे, ए बेखत अउ कहाथे, एक न एक बार चुनाव जीतहूं कहाथे। अब एक बात, कुर्सी का प्रयोग धर्म के लिए किया जाए तो कुर्सी पर बैठना सार्थक है, और कुर्सी का प्रयोग अधर्म के लिए किया जाए तो कुर्सी पर बैठना निरर्थक है, कुर्सी पर बैठना निरर्थक है। सबसे ज्यादा लड़ाई काकर बर होवत हे समाज में? जोर से बोलो न गा, जोर से। कुर्सी। काकर बर? आदमी प्राण छोड़े बर तैयार हे, लेकिन कुर्सी छोड़े बर तैयार नहीं हे। लेकिन एक बात, कुर्सी का प्रयोग धर्म के लिए किया जाए तो कुर्सी पर बैठना सार्थक है, कुर्सी का प्रयोग अधर्म के लिए किया जाए तो कुर्सी पर बैठना निरर्थक है। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे। ताली बजाना है सब कोई ला। सबसे पहली दीदी मन ताली बजाही, ओकर बाद भैया मन ताली बजाही। देखथन काकर ताली के ज्यादा ताकत होथे, हैं, परीक्षा हो जाए। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, झूम बजा के जयकारा। 3% दीदी मन के, 3%। अब पारी भैया मन के, देखो, हमर पक्ष मजबूत होना चाहिए। जीतेगा बे, जीतेगा, पुरुष समाज जीतेगा, जीतेगा बे, जीतेगा। चलो, 3% हो गए हैं, 70% तो होना चाहिए। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, झूम बजा के जयकारा। रघुराई। 1.5%। नारी सब पे, नारी सब पे भारी। एक द्रौपदी, 100 कौरव के। चलो, अब 100 होना चाहिए, सब मिलके पूरा माहौल बनना चाहिए। इतना सुंदर जयकार लगाओ। ओ मउहा, मोआ, मोआ, मउहा कहात रहे, मोआ तक जाना चाहिए। चलो। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, झूम बजा के जयकारा। रघुराई के रघुराई। वाह, वाह, वाह। सब ताली बजाथे। दुकान कर एक झन बबा खड़े, मेछा ल धर के तीरे परत, साल ओढ़ के। देख बबा, ज्यादा मेछा ल मत तीर, मेछा निकल जही। एके ठोक मेछा डुप्लीकेट नी मिले। दोनों हाथ ऊपर करो, छबो मेछा वाले मन। हाँ, का हे गा? जगर बगर दिया बरे, जगर बगर दिया बरे, कचना गांव के डेरोठी मा, माँ लक्ष्मी के कृपा बरसे, धन जहाजाद भराए तुंहर कोठी मा। माँ लक्ष्मी ला प्रसन्न करे खातिर लक्ष्मी नारायण के कथा करावत हे। अउ धन्य हे साहू परिवार, गांव में राम नाम के गंगा। ए गंगा में नहाए बर, ए गंगा में नहाए बर दलदल सिवनी मन आए हे। मेछा वाला बबा बिकट मगन हे, मुहूं म पान दबाए हे। फेर कुछु घलो कहो, पान खवई में वह बबा मस्त हे। फेर बबा तोर सफेद मेछा जबर। आओ दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ प्रेम से बोलो, दोनों जयकार लगाओ, दोनों हाथ ऊपर करो सबो मेछा वाले मन। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे,